कते आवारा छै से देख लहो, सुनलहो ने सपना के गप। अरे के छी रे? भैया है, कलयुग पहिने ढेरुआ रहो, आब जवान भए गेलै। भाईजी देख लहो, ई हमर बेटा छियै। कहै छै के छै रे? आब कते नशा खैने छै, कहै छै के छी रे? ए रे के छी? कमला के बेटा एलमा रे। तब हाँ बोलो ने, एकरा कोई विचार नहीं छै जे के चिकरे छै। ए रे जल्दी से भागि जो, नहीं ते हमर बाऊ आबै हेतौ। के तोहर बाप डीए मार छियो की? दारू तारू पी के मिर्गी के शिकायत उठे लागे छै। भाईजी जो यदि एको लाठी दे देतौ तो तोहर my बाप कतौ मारल कहिए। वाजिबे बात कहै छै, बाप शराबी छै ने। अरे हम तोहर काका बोलै छियो। ए रे के जी सामना में आन रे? आँख नहीं खुले छै रे? अरे के जो पिताजी हो? भैया गोर लागै छियो। लागै छै कते संस्कारी रहे, पढ़ल लिखल रहे। गोर लागै छियो। एगो बात कह दै छियो। अरे कतऽ गेलही रे? रे ए ए मेरे ना करा ठूस दे बकनी। अरे चल ना, अरे चल। अरे हे भाईजी, अगर केकरो बाल बच्चा बिगड़ जेतो तो समझियो कि डेरा के आदमी के हाथ छै। देख लहो, सामना में देखे छो ने कते बिगड़ल के घेरे छै। आ एक के चल चल। अरे तोरा जे एते काल से हाथ दरियो कते रही? की कहै छौ? तोरा जे एते काल से चिकने रहियो कते रही? घर में रहिए। घर में आवाज नहीं जा रहो? जाय रहे कनी कनी। एक बात सुन ले, तोरा कथी ले बजलियो जाने छी? कथी ले? बेटा तू दरवाजा पर रही हो, हम दोनों प्राणी सुजागंज बाजार जेबे बाबू। अगर तू दरवाजा पर नहीं रहबो तो पटना नगर के बाल बच्चा बहुत हरामी है, कोई कायम चिड़ फेंक देतो, कोई सुगर खोल के भगा देतो। तू दरवाजा पर रही हो बेटा। पिताजी हो। हाँ। आ हमें दू प्राणी जाय छियै, बेच के चलि एबौ। की करबे भैया से कहो, छै कोनो ऑप्शन बचल? ठीक है तू कहो, ओकरे जरूरी छै। अरे तू दू प्राणी छही? एगो हम एगो तू। भक्त तोरा आरके हंसै छौ, हमरा तऽ लहरि दए रहल छै। अरे अरे हमे तो डरा वाली छियौ। एगो जी तोरा छ, एगो जी हमरा। अच्छा। दूगो जी भेलै। भैया बात तऽ ठीके कि दू जीव छै। लागै छै तू होशियार सन के रे। तोरा की कहलियो कि तू दरवाजा पर रही हो, हम दोनों प्राणी सुजागंज बाजार जेबै। हम दरवाजा पर अबो तो हमरा ले एगो नारी लेने यो। छै संभव? बोलो ने, बाजार में मिले छै नारी? अरे बाजार में नारी मिले छै? तू देखली है? नारी के शोरूम खुला छै। भाई के सब देखल शोरूम? देखल नारी वाला देखल है? कते छै? अरे कते छै? बनमनखी में। नारियों के शोरूम छै? जय में एना के। बाप, अच्छा ई रे। ओ ठीक छै बेटा, ले के ला के अयबौ। पिताजी हो। हाँ। यदि उ से नहीं हेतौ तो दूगो चुस्कुल्ला ले लियो। खैल हो जाए चुसगुल्ला? खाली अनटेटल वाला गप, खाली अनटेटल वाला गप। अरे चुसगुल्ला तू खैलही है कहियो? अपन जे दादा मरलो रहे। अच्छा। ओहि में केलो रहे ने चुस्कुल्ला के भोज। चुसगुल्ला नहीं रहे बेटा, रसगुल्ला रहे। वएह चुस्कुल्ला लेने यो। ठीक छै, लए के अयबौ। और की लए के बजाने छौ? कोन चीज रे? पन्नी में जे रहे छै इतना टा के। अच्छा दारू। वह लेने यो। दारुए। हाँ। अब रहले कुछो और कुछो रह गेल बाकी कहै छै पन्नी में जे छै से लेने हो। कथी हे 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 एकर गप छप नहीं देखो के जे दारू नहीं कहै छै पेप्सी कहै छै ई कहै छै की की कहली? एते टा के जे लमका है छै पन्नी में 500 के। की कहलिए? दुनू गप मिल गेलो ने? ई दुनू एक पाट हम करे एक पाट। ठीक छै तोरे लए के अयबौ। ठीक छै लए के अइयौ, हम जाइ छियौ। जल्दी से जो। स्वामी। हाँ हरिणिया। जल्दी से डगरा कोनिया ला सुजागंज बाजार के चलो। ठीक है चलियो। चलो। तारा बारा बाबू सब हो तारा बारा मारने। हो चाला लैया से बात की। हो चाला लैया सुजा गांजा है बाजार। हे स्वामी ये हो गापये। हे भक्ति या हुआ। हे ढपा हे तो सारो चाली हे या। बाबू सब हो चूमिए हो गेलैने। हे हो हरिया बाबू से बातिया। हे हो झूल गेलै सुजा गांजा ऐ बजा रे। स्वामी। हाँ हरिणिया। ई सब कखन दुकान लगा लेलकै? हरिणिया तू तो एने ओने करे में टाइम के बिता दे छो। देखो तो लोग आबि गेले ने बाजार में, जल्दी से दुकान लगा दहो, जल्दी से खोल के दुकान लगाबा और जल्दी से बिक्री कर लो। अत बेची ये हैं। ओना हम नहीं बिकता तब। बहुत गुस्सा है छो। चलो चिकरो चिकरो। हरिणिया एक बात कहै छी, हम बहुत जोर से चिकर के बेचबो। ए डगरा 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 ए कोनिया कोनिया कन्या कन्या कोनिया। नहीं तो समझ नहीं लागे छै, कोनिया कोनिया कहै छै, ग्राहक अपने चले। ए डगरा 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 ए सुप्ती मौनी कोनिया दिए संगेरा जितना बोलनी भर्रा। ए ले जा ले जा। ए डगरा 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 ए डगरा कोनिया। ए कोनिया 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 ए! दिए दिए दिए। सुनाय कम छ की? हाँ। ई जगह तोरे छियै की? ला ना दुनू चीज लेबो। ला ना डगरो छै कोनियो छै भैया। ले। हमे कहै छियै ई जगह तोरे छियै। अरे जा 2 टका कमे दिहो, कथी ले बाबा करे छो, लावा ने पैसा लावा ने। ई जगह हमर छियै, तू अपना जगह पर जा दुकानदारी करग। अरे नगद नहीं छ त पे फोन कर दिहो। सुने कम छ की? की बात? ई जगह खाली कर दे, ई जगह हमर छियै। अरे पे फोन करे ले नहीं आवे छ ने त खरीदनिया के खत्ता में डाल दिहो। सुने कम छ की? ए ए त जा तू हे ओतऽ लगबा दुकानदारी। अच्छा ला के चल जे भैया, ई की कुछ कहै छै लागे छै। चल तू खार हुआ तो तू पहले। भाईजी की बोले छो? कलिया ई जगह तोरा बाप के छियै, आबि के तऽ दुकानदारी करै छ। अच्छा अच्छा, ता तो तखन से रुख बदलने छो। हाँ ई जगह हमर छियै, हमर। भैया लागे छो भला आदमी जकाँ, भला आदमी जकाँ बात करो, एना तोरा बाप के तोरा दादा के क्या बात करो? ए ई जगह हमर नाना के छियै, ई सब दिन हम एतऽ दुकानदारी करै छियै। हे हो भैया तोरा याद नहीं छ कि सूजागंज बाजार हरिदास के नाम से रजिस्ट्री छे भैया? तोरा नाम से रजिस्ट्री छै? हाँ भाईजी। हमे एतऽ सब दिन दुकानदारी करै छियै आ तू हे ओने जा करग, ई जगह हमर खाली कए दे। भाईजी एकर बदमाशी त तोरा कर देखने जी हो, मन बढ़ू छै देख लहू। भाईजी एकरा हम कते सिस्टम से कर ए ओने ओकरा की प्रचार छै? जगह हमर छै, हमर मन में रहता। कोई जगह जुगह नहीं, बुझलो नहीं? हाँ सीधा शरम भरम से घर चल जा। हमें त नहीं देबो बेचल, तू हे ओतऽ जा, हे ओतऽ। हमें त नहीं देबो बेचल कहियो न। देखलो नहीं? अच्छा एक बात कहै छै भैया। हाँ हमरा उठा देलहो, हमर कोनियो सुक्ति फेंक देलहो, एक बार हमरा हरिणिया के उठा के टेबो त। तोहर हरिणिया की छियै? कलेक्टर? डीएम। डीएम। ए डीएम तोरे लिए छ, हमरा लिए नहीं। एक बार उठा के टेब लहो ने। देखबा हम उठा के ने फेंक देबा। एक बार उठा के टेब लहो। ए चल जगह खाली कर दे, खाली कर। देख लो इंसाफ भले भाईजी ह, इंसाफ छै छै गाम में इंसाफ। की इंसाफ? जगह हमर छै, हमर मन छै। भाईजी आइ तोरा लागै छौ कि तोहर दिन दुर्दिन भए गेल की? ए एहन बातो न बोलिए, तोरे दिन दुर्बिन भए गेल छै। ए अलग रहो, अलग कहै छौ अलग रहो। हे गे हरे हरे कवि बेसी मुंह बढ़ गेलो। अलग अलग रहो, ई जगह हमर छै त हमर मन रहता। बम मार दे न त जलानी भए के तोरा हरे हरे कह रहल जा, तू हे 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 कहै छै। पुतौ छियै की हे गे कह। मुंह के समझ के राख, न त मार तोर हे के एकरा समझा द, आ न तो गुस्सा और त ए दे पर हाथ क्या देली? मत तोर हमरा जगह पे क्या के दुकानदारी करे रही? तोरा बाप के छियै। हमरा नाना के छियै, नाना के। तोरा ऐसा की मतलब छौ? अरे कोरिया। ए सुना, ए गार देबी ना जीभ पकड़ के घींच लेबो, समझली? भैया तोरा आर के एक बात कहै छियौ, अंदाज करियो जे कते लचकूच छै। मार खेला जाइ छै, कहै छै हे हे। ए एने सुन, ए उन्हें ककरा प्रचार छी? हैं भैया एकरा से लचकूच एहि गाम में नहीं हेतौ कोई। अच्छा एने सुना। अरे कोरिया। ए अलग से बात कर, गार देबी त जानै छी। गार दे छै त तो गार देबा। अरे मारा तोरे कोरिया पिठिया बोखारा। सुना, हे उन्हें जो है एने सुना भैया, हे एकरा समझा दो। भैया बोलो लात के देवता बात से बुझै छै? अच्छा भैया एने सुनो। एने की एने सुनो, गोर लाग, गोर लाग एकरा। अच्छा गोर लागे छै। गोर लाग। कान पकड़े छै। उठ बैठ बैठ। आए आप लेकिन एहन काम नहीं करबो। आइ के तारीख से तू याद कर ली हो। ठीके छै भैया, आइ के बाद नाम एहन हरिदास छियै, बुझलहो ने? ठीक छै भैया, ए लेकिन ककरो लोग नहीं बोलियो। सोचे केकरो ने कहियो, देख लो। ठीके छै, हमे जा रहल चल। आ डेरा में जे डेरा वाली पूछतो मुंह केना फुललो, कबै गिर गेल रही। ठीक छै तब जइयो। ठीक छै। स्वामी। हाँ हरिनिया। लेकिन कोढ़िया नोच लेलको। की करलको? ठीक छै हरिनिया, बैठ के बेच ले। ठीक आइ छै, तऽ बेचू। खटखट भए गेलै ये। जल्दी बेचू। जल्दी से ना बेच लियो। हे यही बेचियो ये। यही बेचियो। हे ये साथी ये हरिनिया। हे है बेचा मैना डागरा भई कोनिया ये हे होया। स्वामी। हाँ हरिनिया। चिकरो, चलो चिकरो। भाईजी लागै छै सवेरे खटखट भए गेलै, ग्राहक नहि आबै छौ, एहि लए कोनो कोनो एक बहाना बनाबै पड़तौ हरिनिया। आ डगरा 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 डगरा, ए हमरा के दाम 100 टका, बगल वाली के फ्री। एना नहि बेचबो तऽ ग्राहक नहि एतौ, कथी लायक देखाबै छी? भाईजी हमरा के दाम 100 टका, बगल वाली के फ्रीए लए जइहो। आब एकरा समझाबहो, हमरा पर यहाँ गुड़ा रहे छै। बेचे के टेक्निक छै हरिनिया। आ लियो राम के नाम में। ए आजू दीना डगरा बेचबै सूरजगंज बाजार में। आजू दीना डगरा बेचबै सूरजगंज बाजार में। लियो भोला के नाम में। लियो हरि के नाम में। लियो ठाकुर जी के नाम में। लियो बाबा के हो नाम में। आजू दीना कोनिया बेचबै सूरजगंज बाजार में। आजू हो दीना कोनिया बेचबै सूरजगंज बाजार में। लियो हरि के नाम में। लियो हरि के नाम में। लियो गुरु के नाम में। लियो गुरु के नाम में। ए आइ सब लागै छै बराती चलि गेलै। आइ लागै नहि छै सूरजागंज बाजार में डगरा कोनिया बिकतो हरिनिया। आइ कोई ग्राहक नहीं आबैये। एक आध गो छूटि गेलै तऽ ओ सब घूमै छै। हैं, लेकिन लागै नहि छै डगरा कोनिया बिकतो। चलो एक बेर चिकरो। चलो डगरा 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 डगरा, ओ कोनिया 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 कोनिया। ए हो भैया, हमरा के दाम 100 टका, बगल वाली के फिर लाजी हो। ए कोनिया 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 कोनिया। डगरो छ। हाँ। की कहलो भैया? डगरो बेचे छ। कोने से बोले छो? पीछा से। हाँ बोलो। हे हो भैया। हाँ। तोरा कौन कौन चीज बेचे वाला छ? भैया सुन ले, सुन ली हो जे की सब कहै छियो। कहने चलो। सुप्ती मौनी झगड़ा कोनिया चंगेरा बियल छिपना मौनी सारा चीज छै भैया, तू लेबो कोन चीज? बियाह के सामान लेना छै। बियाह में की सब लागे छै? बियाह में भैया लागतो सुप्ती कथी मौनी। ले? सुप्ती कथी ले? छिपना, बियन, चंगेरा, ये सब सामान लागता भाई जी। सुनो ने। हाँ, बोलो ने। बियाह में कोन कोन चीज के जरूरी केना है छै, ओ कहब तब ने बुझबै। भैया, ई सामग्री भए गेलो, फिर डल्ला, दौड़ा, ये सब सारा चीज लागता भैया। हे हो भैया। हाँ। हमरा चारिये गो चीज लेना छै, सुनने कथी सब? की सब लेबो? दुई गो सुप्ती है, दुई गो डगरा। ठीक छै भैया, लाला। आ चारि गो के की दाम लेबहो? जाने भाईजी, चार गो छै ने। हाँ। तो दादी हो 300 टका दादी हो। अरे 200 लेबहो, 200 में देबहो? नहीं भैया, घाटा लग जेते ने। तब नहीं लेबै, जा। अच्छा भाईजी, बोलो ने, लेबो तो ले ने ले। नहीं हो भैया, 200 टका छै देबहो तऽ से कहो, नहीं तऽ चल लिए। स्वामी, छोड़ दो, छोड़ दो। आय? बेचो। नहीं बेचबो। ए डगरा। ए, स्वामी। हाँ। ई सब की बेचे छै ई सब? ई सब कोई बीड़ी, कोई सिगरेट, कोई गांजा, कोई पान, कोई चाय। भाईजी, चाय वाला दूगो चाय ला कही हो। चाय के तलक तोरा बहुत लागे छै। आ ठीक छै, जल्दी से बेचला। जल्दी बेचू। ए डगरा, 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 डगरा। ए कोनिया, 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 कोनिया। आ ए ये स्वामी, स्वामी बेचा स्वामी डगरा, आज कोनिया बेचबै यौ। स्वामी, आज बिना डगरा कोनिया बेचबै हो। ए ये स्वामी। स्वामी, आजू दिना सुबह मवनिया बेचबै यौ। भैया, भैया, आज बिना डगरा हो कोनिया बेचबै हो। हे ये बाबू साहब, भैया, आजू दिना सूरा बन बाजार में बेचबै यौ। भैया, भैया। अशोक बाबू। भैया, डगरा कोनिया आब बेचले मै होना। भैया, डगरा हो कोनिया आजू बेचले यौ। भैया, कोनिया के सुपति आब बेचले मैना। हे स्वामी। हाँ हरिणिया। लागत छै नहि बिकतौ स्वामी। आज सवेरे सवेरे खटखट कए देलकै ने, आज सवेरे जतरा खराब भए गेलो। की करबो स्वामी, अशोक बाबू? हरिणिया। हाँ। कनी देर और देख लेहो, तकर बाद डगरा कोनिया समेट कपड़ा गृह भवन के चलि जेबै। ठीक छै स्वामी। ठीक छै। आजू अइये। हो निरमोहिये। हे यो आजू अइये। हे आ सदा भवानी दाहिनी आहो सन्मुख रहे गने। पाँच देव मिल रक्षा करे आह ब्रह्मा विष्णु महेश ससिया बररो चंद्रशंकर जी माँ। हे माँ सरस्वती आहे निज करू कल जो के बलियास तुम्हारी है माँ माँ है पार लगा दे मोरसिया बररा चंद्रशंकर जी उमा राम नाम जपते रहो।